যে তাকর ঘরকে ফিরে যাবে আর উৎপাদ না হন হ্যাঁ হ্যাঁ तमन घर के तमे फिर जाओ को झुमरा ता है नहीं पारे गो তোমার তো এই মছাল খাইলে দেখলি যে মু कहां बोले लो नहीं जाओ बोलते लो नहीं जाओ बोलू छु आगे आलो खेल ले आपको भारी बड़ो ने सुर बाबा नहीं जाओ बोलू छु हाय बोला मैं सिम में जाऊं जिसने तुम नहीं जाओ बोले हम तका हां हां बाबू रे कुटे हाथा नहीं बजे ताली रे छरामली और फाल बदे हजे दिना खोले हां आप का बोलो खोले ना ना तुम काना कहबा के चाहू कहतो काना कहबा के चाहू हमको तुम्हें अविश्वास कलो मैं तुम्हार टीच कोड़े भंडा से जमी अविश्वास कलो कर मार के हेले हम हमर माई बोली केनता विश्वास करमु सिने हां मैं करूं मिसाल जे कहां निकेटा पान कोठी हे आउचो कहला जे कहां निके केन निकेटा पान कोठी हे आउचो समुद्र के केनटा समुद्र रे बाबू अरे ज्ञान होई न कुबुदित सज्जन से अपनित तक अरे ज्ञान होई न कुबुदित सज्जन से अपनित तक कच्चुमुळे भेकी दंड शब्द धरायते काना भाबुच हां हां मते परीक्षा करी आइछ पर माइकी नहे बोली हाय हाय हे अगाध सागर रे भासी जीव तबे बाबू रे कोथारे अथे कण जानिछु रे रे लंड भंड मुंड संभाल प्रहार करूथि कांड गाई होई जदि ताली को जानिबो भले की छाड़िबो संध होय होय संध केनता संध जे आथिन जना पड़बा बाबू रे अरे साली रंभ कर्कट बेडू नाल अरे साली रंभ कर्कट बेडू नाल विनाश काले फलमुत बहंती तथा नरनांच दौरांच चर्चंच परस्त्रियंच बाबू गो जदि पारुच बाइले संस्कृत ज्ञान रे मोर संगे युद्ध करो जदि पारुच बाइले साहित्य ज्ञान रे मोर संगे युद्ध करो जदि पारुच बाइले पुराण ज्ञान रे युद्ध करो जदि पारुच बाह्य ज्ञान रे युद्ध करो हेंता गा केन केन बाकी रखलो एननी साली रंभ कर्कट बेडू नाड़ विनाश काले फलबुत बहंती तथा नरनांच तौरंच चर्जंच और परस्त्रियंच एननी नोनिलो काहे जे जानिछ काहे चलो साली साली बोलंते धान धान गथरे जेते बेले धान फलसी हे धान गथर मृत्यु समय पाखी आसला बोली जानिथिबो रंभा रंभा बोलंती कदली वृक्ष कदल गछे जदी कदल खांदी पकाला बेले किछि दिन पर हे कदल खांदी के कोटहा बोले हट सबे जानिथिछन साली रंभा कर्कट कर्कट बेले कुसेर कुसेर गछे जदी फल फलला जानिथिबो एटा कुसेर बतिल्लान बोली साली रंभा कर्कट तार पर बेणु बेणु बोलंती बाउंस बाउंस गछरे जदी बाउंस बांजी फलला बेले जानिथिबो जे हे बाउंस बांजीटा गोला बोली कथा तने क्वेश्चन मुरुज भालले मोला আর বাঞ্জি ফললে গলা বলে তেউড়ি করি শাড়ি রম্ভা কর্কট বেণু তারপর নাল এ ননি নাল বলন্তে পদ্ম পদ্ম নাল যদি পদ্ম পুষ্কর যদি হেলা বলে হে পদ্ম নাল বি সড়ি যায়তি কম দিন পরে হেনতা শাড়ি রম্ভা কর্কট বেণু নাল বিনাশ কালে ফলমুত বন্ত বিনাশ সময়ে ताकर देह फल फलसी तथा नरनांच सेही परी नर माने केनता कले मरसम जानि केनता कले दौरांच दौरांच बोले जे जुआ खेलबार आरंभ कला से भी गला बोली जानि चर्चंच हां जे चोरी करबार आरंभ कला से भी गला बोली जानि थिबो परस्त्रियंच जे परर जी पहन ऊपर नजर पकासी से व्यक्ति भी संसार गला बोली जानि थिबो हेंता गाय इटा मुई खाली नै कहबार इटा पुराण शास्त्र लेखा हैचे पूर्व पुरुष माने ऋषि मुनि माने लेखै जाय जने वाक्य नोनी लो अबे देखो तो नंद भौज घरे दुईटा अछु तमर बुद्धि विवेक काहे गला तमर विचार काहे गला बाबू रे तमर काना साधारण ज्ञान नै न तापर हमको कहता हमर मरण पहुंचिला हां हमर मरण पहुंचिला बाबू रे कोथारे अछे कण जानि छु रे बाबू स्त्री को नजीबु परते वो छरेबा पर्यंत बोला नारी जाति के जति असम्मान करब लक्ष्मी छड़ा है जब एटा मने रखि थो ई संसार सब पुरुष मान को आज मी कहू जे खाली तुमको नहे इने जेते भी पुरुष समाज छन समस्त को कहू जे नारी र मन जदी दुख देलो नारी के कष्ट देलो नारी के कंदाल बइले
শিওর দিলে লক্ষ্মী ছড়া হয়ে যাব আর সে ঘর শিওর ছারখার হয়ে যাব মনে রখিত তোমার ননি কেনটা সে করুছে কা করেছ কেনটা করছে যে পত্র তো আগে আমার খেড়ু মুসা তোমার ডাবলে সির মুখা কিনা আমার ডাবলে সুত না দেখ আমার বাবুরে হেলা কহ তাহলে হেই নাই পারে কোথারে আছে বাবুরে আরে বেঙ্গ বেঙ্গলি চুনা বাটু ছল বনাবার লাগি পিঠা আর এন্তা পোকা ঘটে তিয়ারবার লাগি চটিয়া মানে গড়ুতন ইটা নাই হেলে বাবুরে আমি যেন কথারে পচরামু তার এনসার সুধবার কথা তার উত্তর সুধবার কথা বাবুরে কহ কহ ঠিক আছে কহি দিও আরে কহেলা যে বলসু নাই নাই গো মোর রাধা মাই আরে কহেলা যে বলসু নাই নাই গো মোর রাধা মাই আরে কহেলা যে বলসু নাই নাই বাবুরে আরে কহেলা যে বলসু নাই নাই কহেলা যে বলসু নাই নাই এমন রাধা ওই গো রাধা মাই গো রাধা মাই গো রাধা মাই গো রাধা মাই কহেলা যে বলসু নাই নাই মাই গো ই জায়গার তো গুরু চালা বলে হেই নাই পারে ই জায়গার মাই ভঞ্জা যুদ্ধ ক্ষেত্রে আইতো ছড়া লেপি বলা বলে হই ই জায়গার মান্য ধান্য কলে চলি নাই পারে বাবু বলে পারো মরবু সিদা না না তোমাকে মত মান্য করো বলে কইছিলি যে কথা কাটা হইতে জানিছো আ বাবুরে আগ দ্বাপর যুগর কৃষ্ণ দেখিছিলে গোবর্ধন গো দেখিছিলে গোবর্ধন দ্বাপর যুগর কৃষ্ণ দেখিছিলে গোবর্ধন গো দেখিছিলে গোবর্ধন সে কথা জানিছু কি নাই সে কথা তুই জানিছু কি নাই এমন রাধা ওই গো রাধা এমন রাধা মাই গো রাধা মাই গো কৃষ্ণ ভগবান গিরি গোবর্ধন টেকিছিলে গল্প পুরাণে দ্বাপর যুগরে হেলে গোটে কথা আজ সে ইন্দ্র বিবাদ কলা গোপনা শিবি হইলা গোপনা শিবি হইলা সে ইন্দ্র বিবাদ কলা গোপনা শিবি বইলা গো গোপনা শিবি বইলা কেন গিরি ধরিଥିଲି মুই কেন গিরি ধরিଥିଲି মুই এমন রাধা হয়তো রাধা মাই গো রাধা মাই
বেকার সে প্রশ্ন রহিলা কাঁ বলি সে প্রশ্ন আছে কহত কাম বলি রছে দ্বাপর যুগরে কৃষ্ণ ভগবান গিরি গোবর্ধন টেকি ଥିଲେ হেটা সবিয়া জানিছেন হেটা গুরে প্রশ্ন যে মতে পুত্র হচ্ছে